रहुआ बोली ना। अरे हम कैसे बोला? अरे रोटी दाना भाई, कोने बात का खुसुर फुसुर हो रहा बा। हाँ भिजवाओ तानी। रोटी कुछ कहे के बाका आपकी? हाँ? बेहिचक कहीं आप? अरे पानी ला, पानी पी ला। तू इतना समझदार कब से हो गया? हाँ हाँ आप बैठा बेटा, बोला जॉन बोले के बा बोला। बाबूजी, वो कहा ना कि 1 सप्ताह के बाद चुनाव बा, और हम सोचतानी कि ये बेर हमनी के गांव से केहू भी वोट देवे खातिर बूथ पर ना जाए। देखी, हर बार हमनी के गांव वाला लोग वोट देवेलन, लेकिन ई गांव में विकास के नाम पे कब्बो कुछ ना भइल। एक बार अगर हमनी सब एकजुट होके ई चुनाव के विद्रोह कर दी तो हमनी के बात सरकार तक एकदम बढ़िया से पहुंच जाई। कैसन लागल हमरे पतोही के आइडिया? हाँ, यही बहाने गांव के कोनो न कोनो भला हो जाई। बाकी बेटा और ही कोनो उपाय नहीं के का सरकार तक अपन बात पहुंचावे के? बाबूजी, दूसर कोनो भी उपाय कैला से हमनी के बात सरकार तक ना पहुंची, और अगर गलती से पहुंच भी गई तब भी सरकार हमनी के बात के इतना गंभीरता से ना ली। लेकिन ई आइडिया लगवला के बाद डीएम से लेके सीएम तक सब केहू हमनी के बात सुने खातिर मजबूर हो जाए। हम तो सहमत बानी, पर एक आदमी के वोट ना देहला से समस्या हल तो ना हो जाए ना। हाँ बेटा, और गांव के लोग हमनी के साथ काहे दी? अरे जब पूरा गांव के विकास हुई तो काहे वो लोग बात ना बनी है? बेटा तारा का लगेला कि लोग वोट देवे जाएलन खाली अपन विकास खातिर? ना बेटा, चुनाव के समय नेता लोग पैसा बांटेलन, शराब बांटेलन, और लोग इतने सब खातिर वोट उहे लोगन के देवेलन। छोड़ो ये सब बात में दम नहीं के। गांव के लोग हमने के मजाक उड़ाए और नेता लोग हमने के खिलाफ हो जाए, ये अलग। ना ना, तू लोग अपन घर गृहस्थी में ध्यान दो, ज्यादा सोचला की जरूरत नहीं है। का भइल? बाबूजी आपका बात काट दिल है, यही बात का दुख है ना? ना जी, हमरा के दुख नहीं खे। हम तो खाली यही सोच के हैरान बानी कि अगर ऐसे ही गांव के लोग समस्या के समाधान ना खोजी और तकलीफ उठावत रही तो हमनी के ये गांव के भविष्य का हुई? का ऐसे ही गांव असुविधाजनक रही? हमके ये गांव के अगला पीढ़ी के भविष्य की चिंता सता रहल बा। हमनी के भी इहे समाज, इहे गांव के हिस्सा बानी। जे हमनी ही ये गांव के भविष्य की चिंता ना करब तो गांव और शहर में फर्क ऐसे ही बनल रही। तो आप अकेले इस समस्या का कैसे समाधान कर सकेली? आप भी बताई। अकेले चना भाड़ ना फोड़ सकेला, बाकी कोशिश करे वाला के कबो हार भी ना होला। हम समझ सकतानी, लेकिन लोगन के कैसे समझाई? अच्छा एगो बात बताई, लोग गांव छोड़ के शहर के महत्व काहे देला? काहे? काहे कि शहर में उस सब सुविधा बा जौन इंसान के चाहिए। बिजली के, पानी के, शिक्षा के, सड़क के, चिकित्सा के। अब ई कुल सुविधा गांव में आ जाई तो कितना बढ़िया हुई ना। अगर ई कुल सुविधा अपना गांव में रही। बाकी जब हम ई बात बाबूजी के भी ना समझा पैनी तो गांव के बाकी लोग के का समझाई? अच्छा ठीक बा, उदास होके की जरूरत नहीं के। आप यह चाहता नहीं ना वोट नहीं के देवे के? ठीक बा, हम वोट ना देव, लेकिन आपो मत दिया। और हम ई गांव वालन के भी समझावे के कोशिश करब कि वो लोग भी वोट न दें। आप उदास होनी तो हमार मन बहुत दुखी हो जाला, और मुस्कुरानी तो बहुत प्यारी लगेली।
अब हंसदा। इली देखी, आज पूरा गांव के औरत लोग के और मर्द लोग के यहाँ बुला ले बनी। आप अपने हिसाब से ये लोन के समझा दी। आपसे ये लोन के बहुत उम्मीद जागल बा। अरे का भइल दुल्हन? कुछ काबू की खाली मुंह है, देखे पूरा गांव बुलौले बाड़ू। ए बच्चन, जबान संभाल के। शांत हो जाए रुआ, जाए दी। काल राती मना कैले रहनी है ना? हाँ, तो फिर आज पूरा गांव वालन के सामने नाक कटावे के का जरूरत रहे? अरे कम से कम समाज में अपन घर के इज्जत के बारे में तो सोच ले रहे तू। कौन समाज के इज्जत की चिंता करे की बात करता नहीं रहुआ? जब सुविधा ना होला के कारण घर की बहू बेटी के सड़क पे जाए के पड़ेला, वो समाज की चिंता करी हम। अरे जौन समाज में बहू अपना ससुर की जान बचावेले और समाज हंसेला, वो समाज की इज्जत की चिंता करे के कहता नहीं। बेटा, तोहरा के जौन कुछ भी ई लोगन के समझावे के बा समझावा, बेहिचक समझावा। अगर ई लोगन के समझ में आए तो ठीक बा, ना तो तू चिंता मत करिया कि तू ना समझा पाऊलो। काहे से कि समाज औरत के पहले ही अपन गुलाम समझेला। समझावा। ए काकी, अरे तोहार बहुरिया कुछ बोली कि नहीं हो कि का चाहिए इनकरा के, का कहा चाहत बाड़ी? हाँ, कहीं ऐसा तो नहीं कि मुंह दिखाए में पूरा गाँव मांग ले। परिवर्तन, परिवर्तन चाहिए हमके ई गांव में। सदियों से ये गांव के लोग हर तरह के तकलीफ उठा रहल बा, चाहे वो बिजली ना होखला की वजह से अंधेरा में जिए के समस्या, चाहे सड़क खराब होखला की वजह से हर बार हर जगह देरी से पहुंचला के समस्या, चाहे सामान्य चिकित्सा सेवा न मिलना की वजह से अपना सगा संबंधी के खोए के दर्द। अरे हमनी के देश से 80% तक दहेज की प्रथा निकल चुकल बा, लेकिन अपना गांव में ये प्रथा आज भी जीवित बा। और एकर सिर्फ एक के कारण बा, लड़कियन में शिक्षा के अभाव। हमनी के गांव हर जरूरी सुविधा से वंचित बा, और हमके ई गांव में वो हर सुविधा चाहिए जौन हमनी के हक बा, जौन हमनी सबके भविष्य खातिर बहुत जरूरी बा। आप लोग कबो ही सोच ले बानी कि कोनो भी शिक्षित परिवार अपना लड़की के रिश्ता ई गांव में करे से काहे भागेला? कोई भी निमन परिवार अपना बेटी के रिश्ता ई गांव में ना जोड़ेला, काहे कि केहू भी ई नहीं चाहत कि ओकर बेटी के जीवन नरक हो जाए। का आप लोग कबो अपना बाल बच्चन के भविष्य के बारे में सोच ले बानी? कबो ये सोच ले बानी कि जौन जिंदगी आप लोग जी रहल बानी वो कितना तकलीफ से भरल जिंदगी बा? आप लोग चाह के भी अपना बच्चन के भविष्य नहीं खा बना सकत, काहे कि असुविधा और अशिक्षा के कारण आप लोग के दिमाग में सिर्फ मजदूरी और गुलामी भरल बा। अगर आप लोग ये सोच ले जौन तकलीफ से आप लोग आपन जिंदगी जियतानी, वो जिंदगी से कहीं अच्छा और सुखद जिंदगी अपना औलाद के दे सकतानी, तो आधा परिवर्तन तो गांव में अपने आप हो जाए। अच्छा तो तू ही बतावा दुल्हन, इस समस्या का समाधान कैसे मिली? ओकरा खातिर हमनी पूरा गांव वालन के एकजुट होके के पड़ी। अरे तो ऊ कैसे? अगला हफ्ता चुनाव बा और हमनी के गांव से केहू भी चुनाव में वोट देवे खातिर नहीं जाए के चाहिए। अगर एक लोग वोट ना डाले तो बात समझ में आवा था,
और पूरा गाँव ही वोट न डारे तो ओका सरकार के का फर्क पड़ी। ऊपर से वोटर कार्ड और राशन कार्ड से नाम कुल ओर से कट जाई। तो ये भैया ऐसी कोनो बढ़िया उपाय भौजी होखे तो बतावा, नहीं तो ये बेटा बेचन ये गांव वालन के लेके चला। का हो गांव वाले? ए चाचा ए चाची गलत कहा थी, अगर गलत कहा थी तो बोला। चला हो गांव वाले, चलल जाता। ऐसी बढ़िया उपाय होई तो ए भौजी बताइए। सुनिए तो आप लोग, गांव वाले चल अरे करा के चक्कर में पड़वा तो जान से हाथ धोवे के पड़ी। अरे चला भाई चला। अरे भैया तो की राय कहा रहा नहीं पैसा ससुर चल था मैं। बहू चाहे पूरा गांव तार बात ना समझे, बाकी हम बहुत अच्छा तरह से समझ गए नहीं कि आज ते जवान भी कह लो एकदम सटीक कह लो। गुड़िया के माई ज्योति खातिर एगो अच्छा रिश्ता खोजत खोजत हम थक गए रहे नहीं। बाकी तू देख लो कि ओकर कैसन घर में हमरा के रिश्ता करे के पड़ल। अब गुड़िया की शादी में कोनो समस्या ना आवे के चाहिए। बाकी केहू भी समझदार परिवार हमरा ये गांव में अपन बेटा बेटी के ब्याह करे खातिर तैयार नहीं थे। बेटी चाहे केहू तारा साथ दे चाहे ना दे, बाकी हम तोरा साथे बानी। बुढ़िया के माई तू का खतारू, तू केकर साथ देबो? हम तो शुरू से अपने पतोहे के साथ बानी।